अच्छा, का रिटर्न बिगाड़ के? हाँ, मैं तो धोबी आय ना, तोर कपड़ा काछूं, सब कुछ करूं, घर के मांजना धोना, बर्तन बर्तन सब मैं ही करूं। ते कुछ मत कर, ते बस वीडियो बस बनाते रही। जा, काछ लेथंव मैं। ए फूलमती, फूलमती, ए फूलमती, फूलमती, तोला कइसे लागत हे? ए फूलमती, फूलमती। कहाँ कहाँ ये सुरनखा संग शादी कर परेंव यार। कुंवारा रहेंव तो जिंदगी मोर मस्त रहिस, दोस्त यार मन संग घुमांव, किंजरांव, एती तेती जांव। जब से एकर संग शादी होय हे, जिंदगी मोर झंड हो गे हे। कहाँ कहाँ ये इंस्टाग्राम में एला फॉलो नहीं करे रहितेंव, त आज मोर जिंदगी के अनफॉलो नहीं हो रहितिस। कुकुर गत बना दे हे यार। अइसे लगथे साले मैं ओकर डौकी हूँ, मोर डौका हे। कपड़ा खिंचवावत मोला। भाभी भाई घर वहाँ बच्चा का। ये दादा कोन आ गे? ये दादा कपड़ा लत्ता कांचत देखी, मोर भांडा फूट जा, अपन डौकी के लुगरा मुगरा कांच जी की के। हाँ भाई, आत हूँ। कोन हे भाई? ये साले ह खुला ही नहीं। अरे आ भाई, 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 चलो। भाभी भाई। हाँ भाई। चेतन दाऊ यहाँ पैसा देवत तेला ला ले। हाँ, वो दिन काम करेन तेल ला। हाँ। हाँ भाई, मैं चल रहा हूँ। हाँ। अच्छा जी, आज पैसा मिलने वाला है, कुछ तो कुछ लेवाना है। ले भाभी भाई, जात हूँ मैं। बैठ ना पगला, चाय पानी पी, दाऊ मन घर भी चेताना है ना। चल ठीक है। सुन ना जी, आज का बनावा तोर पसंद के? अरे वाह, आज का बात है भाई, एकदम प्यार से बोलत है, कुछ खास बात है का? अरे वाह, आज ये ह मोर बर कइसन मया पलपलावत हे, कुछ तो गड़बड़ हे। सुन ना जी। हाँ जी। मोर सरहा टमाटर, तें ना मोर बर ना फेवरेट मोर खीर ला बना देबे, हैं? हाँ जी, तोर खीर पूरी तो फेवरेट है, अभीचे बना लेथंव। हाँ जी। रा संगीता ला फोन लगा लेथंव। हेलो संगीता, हाँ। कहाँ हस? मैं शॉपिंग करे बर आए हूँ। आ ना त हमर घर। थोका लेट लगही, आत हूँ, ओकर बाद तो सामान ला दिखाऊँ, ठीक है? ठीक है ना। मनीषा, ए मनीषा। हाँ, आवत हँव। अउ सब बढ़िया बहिनी? सब बढ़िया बहिनी। चल बैठ, मैं पानी वानी लावत हँव, ठीक है? हाँ। अउ सब बढ़िया? सब बने बने बहिनी, तुमन बतावा कइसे हव तेला? सब बढ़िया बहिनी। कर डले शॉपिंग? हाँ बहिनी, कर डले हँव शॉपिंग मैं हा। ते शॉपिंग करिस, काय काय ले हस, दिखा बहिनी। हाँ, दिखात हँव ना मैं का का ले हँव तेला। साड़ी ले हँव, ये दे, अभी नया मॉडल के निकले हे साड़ी ह, अउ चूड़ी भी ले हँव। ये दे चूड़ी, अच्छा है? अच्छा लगत चूड़ी ह, तोर साड़ी भी अच्छा लगत हे। ते बहुत नसीब वाले संगीता, तोला अच्छा सन पति मिलिस हे, तोर ख्वाहिश ला पूरा कर देथे। आही ना जीजा ह ना, त तहूँ बोलबे साड़ी वाड़ी लिही तोर बर भी अच्छा जैसे। ले ना आही त महूँ बोलहूँ। हाँ। हाँ बहिनी, आज आही त मैं लेवाएच के रहूँ, आज कइसनो भी हो जाए, बोलेच के रहूँ आज। हाँ, आही त बोलबे जीजा ला ले चला तोला कहिबे। रुकबे, काकर फोन आथे। हेलो, हाँ जी, आगेस का? हाँ, रुक जात हँव। चल बहिनी, मैं जात हँव, मोर हस्बैंड के कॉल आगे। हाँ, ठीक है ना। का हो गे, एकदम कइसे चुपचाप बइठे हस तें? अभीचे त मस्त बात करत रहे जी, कइसे हो गे? का बात में गुस्सा हस मोर 16 पिक्चर के हेमा मालिनी? अभी तो 10 मिनट में एकदम मोर बर खीर बनाहूँ कहात रहे, एकदम प्यार भर कहात रहे। का हो गे वो तोला? अब नहीं बनाओ, अब कुछ नहीं बनाओ मैं। ए बाई हंस दे न वो। ते मोला बड़ा मया करथस ना जी? हाँ मोर जान, मैं तोर से भक्कम मया करथंव। मैं ना अभी जात हंव दाऊ इहाँ, अउ पैसा मांग के आत हंव, ठीक है? हाँ। अरे यार, दाऊ मोला पैसा दे रिहिसे, भागी ल देबे करके। अब पैसा सिरा गे, अब कैसे करंव, भागी ल बतावंव कि नहीं बतावंव? नहीं, पहिली बताई देथंव बेचारा ल, नहीं तो ओहू ह सोचत होही। हेलो। हाँ भाई। अउ कहाँ भाभी? ये दे घर में हंव यार। ऐसे का? अरे यार, आ ना, थोड़ा तोर से काम रहिस हे। कोन मेर? अरे यही जगह आ ना, कि डबरी तरफ हंव मैं, हाँ, डबरी तरफ आ ना। चल ठीक है। हाँ। अरे, का हो गया भाई? अरे यार भाभी भाई। हाँ। दाऊ पैसा दे रहिस हे। हाँ। तोला दे बर, लेकिन मैं ताश में हार गया यार। अरे दादा रे भाई, माँ कसम, अभी मैं अपन बाई ला जुबान दे के आए हंव यार। अब का करूँ भाई? अब कैसे करबे यार, मैं तो भाई असल पत्ती में चल दे रहे हंव अउ साला पता नहीं चलिस, पूरा पैसा ल हार गया यार। आज तो मोर घर में जहाँ मोर 12 बजाही मोर डौकी हा।